तव्हांखां मदद जेकी पोइ अचेसि मुंहिंजे बचे खे ॾियो त पंहिंजी ज़िंदगी ठाहे सुठो आहे। बच्चा जे हूंदा ख़ुशि त माइट बि ख़ुशि आहे, बच्चो न आहे चाक त माइट लॻे। ज़िला नवाबशाह तहलके सकरन जे ॻोठ नकुर जा रहवासी, जंहिं ॻोठ जी आबादी तक़रीबन 200 खां 300 घरनि ते मुश्तमिल आहे, पर अफ़सोस हिन ॻोठ में का बि बुनियादी सहूलियत न आहे। हिते जा चूंडियल नुमाइंदा सिर्फ़ु इलेक्शन जे वक़्तु वोट वठण महिल पंहिंजनि वॾियुनि वॾियुनि गाॾियुनि ते चढ़ी नज़र ईंदा आहिनि। तक जे MPA ऐं MNA जी हर साल करोड़ी रुपयनि जी बजट ख़बर न आहे त किथे इस्तेमालु थिए थी, पर अफ़सोस त उन्हनि बोतारनि ते बि थिए थो जेके वॾा वॾा पटका पाए पाण खे ॻोठ जा चङा मुड़ुस सॾराइनि था, पर अफ़सोस उहे ई नथा चाहिनि त असांजे ॻोठ जे माण्हुनि खे का बुनियादी सहूलियत मिले। जॾहिं सिंध हुकूमत वॾियूं वॾियूं दवाऊं कंदी रही आहे त असां सिंध जे माण्हुनि खे सिहत जूं बहितरीन सहूलियतूं ॾिनियूं आहिनि। जॾहिं त ॻोठ नकुर जे रहवासी पोरियत पहलवान मलाह जे ख़ानदान जी कहाणी ॿुधी ऐं ॾिसी करे हुकुमरान जे कयल ऐलान जी पत वाक़ी थिए थी। उन मां साफ़ ज़ाहिर आहे त असांजा चूंडियल नुमाइंदा ऐं सिंध हुकूमत सिर्फ़ु शहरनि ताईं महदूद आहे ऐं ॿहिराड़ी जे इलाइक़नि खे मुसलसिल नज़रअंदाज़ कयो पियो वञे, जंहिंजे करे असांजे ॿहिराड़ीअ जा मिसकीन ऐं पोरियत माण्हू लगातार केतिरनि ई बीमारियुनि में वकुलजी विया आहिनि। भले सिंध वञे या मुल्क वञे, भले खूह में सारी ख़ल्क़ वञे, धरती बि खणो बसि कुर्सी जो, ॿी ॻाल्हि छॾियो बसि कुर्सी जो। भले भूंडा ऐं फिटकार हुजे ऐं लानत जी ललकार हुजे, पादर बि हणो बसि कुर्सी जो, ॿी ॻाल्हि छॾियो बसि कुर्सी जो, ॿी ॻाल्हि छॾियो बसि कुर्सी जो। जिते मां कल्पनी औलाद बस तव्हांखां मदद जेकी पोइ अचेसि मुंहिंजे बचे खे ॾियो त पंहिंजी ज़िंदगी ठाहे सुठो आहे। मुंहिंजो बचो कहिड़ो थी वियो, हिकिड़ो त बीमल आहे, बाक़ी ॿ बचड़ा, उहो बि साई जो मरीज़ आहे, हुनखे कारी साई आहे, हिनखे हीअ साई आहे। तव्हांखां जेकी बि महिरबानी हुजे हिन जी मदद कयो त साई असर पाण पटिजी वञे, पाण भलो आहे, पंहिंजा बच्चा पाण था थिए। अॻे ई रनज़ाल आहियां, ॿिए वाइण हिननि जे आसिरे आहियां, कंहिंजे आसिरे आहियां। बच्चा जे हूंदा ख़ुशि त माइट बि ख़ुशि आहे, बच्चो न आहे चाक त माइट लॻे की। अस्सलामुअलैकुम नाज़रीन, HRJD न्यूज़ में आहियां वज़ीर उंदड़। असांजो मौजूदु आहे सकरन लॻ ॻोठ नकुर में, जिते हिकु मिसकिन ख़ानदान आहे जंहिंजे घर नंढड़े मासूमनि ॿारनि खे हेपेटाइटिस B ऐं C आहे, पर जेका गुरबत आहे उन गुरबत जे करे ही शहर ताईं या अस्पताल ताईं नथा पहुची सघनि ऐं हिते जी आबादी तमामु घणी आहे। पर अफ़सोस जी ॻाल्हि आहे हिते को बि गवर्नमेंट जी तरफ़ां हिननि जे इलाज जे बहितरीन सहूलियत लाइ का बि अहिड़ी का शइ न आहे, न इस्पताल आहे। इस्पताल आहे त बि तहलका सकरन में आहे ऐं हिन वटि एतिरा वसाइल न आहिनि जो ही पंहिंजे मासूम ॿारनि खे खणी इस्पताल ताईं पहुचनि। नंढड़ो असां सां गॾु भाऊ मौजूदु आहे, अचो त हुन खां पुछूं था। भाऊ अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। नालो भाई छा तव्हां? पहलवान मलाह। अच्छा, छा आहे तव्हांजे ॿारनि खे? साईं बसि साई आहे, या चवंदा अॾ साई आहे, का कीअं कारी साई आहे। साईं असां वटि त का बि शइ कान्हे जो हितां खां ॾियोसी तरह साईं अटो बि नथो वठी सघिजे ऐं नथी मज़दूरी साईं पूरी थिए, न को हितां 5 रुपया किथे केरु उधारो थो ॾे। तव्हां पाण बि त कमज़ोर लॻा पिया साईं। असांजी वाला त इहा आहे, न तो कमु पुॼे ॿनीअ जो, न को छा। ज़मीनदार होॾा पाणी लाइ बि चए, ओॾे लाइ वञा जा हिते तॾहिं ते विया। मां हिकिड़ो ॼणो आहियां, मां त किथे नथो रही सघां साईं। घणा ॿार आहिनि तव्हांजी बीमारी में मुब्तला? बीमारीअ में हुजे हूअं त तक़रीबन 16 ॿार आहे, ॿिया सभु गुज़ारिया, बाक़ी हींअर 8 आहे। 8 मां हिकिड़ो गुज़ारिया, वरी 7 आहिनि। हिकिड़ो कॾहिं गुज़ारियो? छोकिरी साईं हींअर गुज़ारियो न, टियों अॼु टियों अथव साईं। घणनि सालनि जी? उहा 10 सालनि जी साईं। हा, हुन लाइ बि को जेको मोड़ 5 रुपया हुनखे करे ॾियां, पंहिंजी दवा वठां या हुनजी वठां।
अटे जी गुरबत लॻी पई, अटो किथां वठूं, खंडु चाक किथां वठूं, बचनि जो खीरु किथां, बचनि खे शइ किथां वठी ॾियूं। असांजे त अलाह निकिरी आहिनि, असांखे त अलाह खां सवाइ ॿियो केरु कोन्हे। असांजी ग़रीबनि जी अपील आहे त असांजी का मदद कयो। असां बीमारी आहे बचड़े मुंहिंजे खे, इहो साईं मरीज़ आहे लॻल, हुनजी नंढड़ी हुई साहब 10 सालनि जी, 3 ॾींहं गुज़ारे वई आहे। असांजी तव्हांखे अपील आहे त असांजी मदद कयो, कुझु साई असरु ख़तमु कयो। ॿार आहे नंढड़ा त जो जिते आहे तिते पियो आहे, पंहिंजो कमु नथो पहुचेसि, पाण बि बीमार आहे, पाण बीमार आहे, नथो कमु पहुचे, वीचारो ग़रीब आहे, पोइ किथां आणींदो। घणा पुट? मूंखे हा 3 में हिकिड़ो गुज़ारे वियो, बाक़ी 2 आहिनि जीअं छॾियो, उहे बि साई आहे मरीज़ आहिनि। किथां कयूं टेस्ट, किथां ग़रीब पेट पारियूं थासीं, टेस्टूं कयूं, टेस्ट आहे का 25 का 3000, किथां कयूं असीं ग़रीब मिसकीन। असांखां परे आहे सकंददार आहे, असां ने किथां किरायो आणियूं या बचनि खे गोरी का वठी खारायूं, पोइ असां मिसकीन आहियूं। असांजी अपील तव्हां तोणी आहे, सरकार मदद करे, मुंहिंजे बचड़नि खे चाक करे। हा भाई, इहा तव्हां अखियूं ॾिसोसि कहिड़ियूं सायूं हैड्रन, पेशाब पेड़ो आहे जहिड़ो रंग हारे छॾियो, पर मस पढ़ाई कई अथसूं, 5 रुपया हुजनि त पढ़ाई कयूं न, इहो मस इहो कुझु अखड़ियूं झकियूं थियूं पढ़ाई जो इलाज छो न करे? इलाज बाबा पैसो न आहे, असीं किथां इलाज करायूं, ग़रीब मिसकीन असां कहिड़ो इलाज करायूं। 5 रुपया कोन्हे के जो बचड़ा बुखुनि ते वेठा आहिनि, उन्हनि जी का को अटे ज़रो वठी को खाराया आहिनि, पोइ किथां आणिया ग़रीब माण्हू। पाण इहो बनी कंदो आहे, 2 एकड़ पोइ 2 एकड़ हार पे थियनि, पोइ 5 ॾोकड़ कोन था मिलनि, न को कनि न को अन्न दाणो ॾियनि, वीचारा बुखुनि ते वेठा आहिनि। बीमार न साल गॾ आहिनि, मुंहिंजो कोन्हे को बंदो जो को मूंखे खणी ॾींदो।